नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु एसपी एस्ट्रोलॉजी ओडिशा चैनल प्रसारित मासिक राशिफल कार्यक्रम को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु आज आम आलोचना करबा जे एप्रिल 2026 रे केमिति रहिबो राशि चक्र तृतीय राशि मिथुन राशि व्यक्तिविशेष मानक पई शुभाशुभ राशिफल विषय विस्तृत भाव आलोचना करबा प्रतिकार सहित किंतु ता पूर्व आपण मानक एक अनुरोध जदि आपण माने हम चैनल को प्रथम थर कर आसी थांती तो वीडियो को लाइक करंतु शेयर करंतु और चैनल को सब्सक्राइब कर पाछे बेल आइकन को प्रेस करंतु। तो दर्शक बंधु चलंतु आरंभ करबा आज आलोचना जे एप्रिल मास रे मिथुन राशि रा शुभाशुभ भाग्यफल। दर्शक बंधु ए मिथुन राशि जहार अधिपति ग्रह होचंती बुध यार शुभवार रविवार बुधवार शुक्रवार घातवार सोमवार यार शुभ संख्या 5 6 8 शुभ रंग सबुज रुपेली आकाशी। एप्रिल मासरे जो गुरुत्वपूर्ण ग्रह मान रही सेमानंकर दृष्टि बा सेमानंकर स्थिति कौन रहिबा आपनक राशि पई। बृहस्पति प्रथम स्थान रे शनि दशम स्थान रे राहु नवम स्थान रे एवं केतु तृतीय स्थान रे अधिष्ठान करूछंती। ग्रह मानकर ए गोचरीय स्थिति को नजर रखी आम यह विचार करिपरिबा जे एही मास आपण अचानक भाव में कौन सुसंवाद शुणी पारंती। संतान संतति तरफ आशावादी हेबे पारिवारिक तिक्ततार समाप्ति घटिबो। केतेक क्षेत्र में उच्चाकांक्षा पूर्ति निमंते कठिन परिश्रम करबाकू पड़िबो। व्यवसायी मानकर लाभ अधिक हेबा फल मन खुशी रहिबो। राजनीति रे फायदा उठाइबा को चेष्टा करिवे। विद्या क्षेत्र रे जस प्राप्ति हेबो ओ पढ़ापढ़ी रे मानसिक शांति मिलिबो। कार्यानुष्ठान बा धर्मानुष्ठान रे समय कटाइबा पई मन बळाइबे। असहाय माननको साहाय्य करिबा फल रे लोक मानक निकट रे मान सम्मान प्रतिष्ठा प्रतिपत्ति वृद्धि पाइबो। बिगड़ी जाइथिबा कार्य सुधरी जिवो। स्वास्थ्य रे परिवर्तन अनुभव करिवे। अपेक्षा करिथिबा कार्यटी पूर्ण करिबा पई सक्षम हेबे। दर्शक बंधु जो गुरुत्वपूर्ण ग्रह मानक कथा आम आलोचना करुथिले सर्वप्रथमे सेमानकर व्यक्तिगत फल कथा जदि आम आलोचना करिबा तेबे प्रथमे देखिबा बृहस्पति कथा। बृहस्पति होउछन्ती धन धान्यर कारक विद्या बुद्धिर कारक दश कीर्तिर कारक आध्यात्मिकतावादीर कारक समस्त प्रकार सकारात्मक दिगर कारक होउछन्ती देवगुरु बृहस्पति। ए बृहस्पति आपणक राशि पई प्रथम स्थान रे अछंती अर्थात जन्म बृहस्पति। ए बृहस्पति गोचरीय ग्रह स्थिति अनुसार बा गोचरीय मतरे द्वितीय पंचम सप्तम नवम एवं एकादश स्थान रे शुभ फल प्रदान करिथांती। किंतु जेहेतु आपणक राशि पई जन्म बृहस्पति तेणु जन्म बृहस्पति अत्यंत क्षतिकारक नहेले मध्य शुभ फल प्रदायक मध्य संपूर्ण रूप से होई परिबे नाही। तेणु ए समय मध्य जदि आपण कोनोसी व्यवसाय वाणिज्य करूछांती तेबे सेई वाणिज्य क्षेत्र रे आपण आसान रूप फल प्राप्त करि परिबे नाही। अर्थात व्यवसाय चलिबो सबु हबो किंतु आपण आशा करुथबा लाभ र प्रतिशत आपण कमी जीव आपणक पई। एवं जदि पार्टनरशिप व्यवसाय करूछन तेबे आपणक पार्टनरकर पूर्ण सहायता ए समय रे आपण पाई परिबे नाही। एवं जो माने शेयर मार्केट अर्थ विनियोग करूछन सेमानक पई ए समयटी अनुकूल हेबो नाही। तेणु बुझी विचारी आपण अर्थ विनियोग करंतु। एवं विद्यार्थी माने ए समय मध्य अध्ययन क्षेत्र में सामान्य रूप से मन फेराई आनी पारंती बा अनाग्रह प्रकाश करि पारंती। किंतु आपण निरंतर भाव में चेष्टा कले आपण विद्या क्षेत्र में मध्य शुभ फल प्राप्त करि परिबे। एवं जो इंटरव्यू हो बा कोनोसी परीक्षा रे आपण जदि भाग नउछंती तबे आपण टिके अधिक परिश्रम करंतु कारण परिश्रम अनुसार फल आपण टिके कम पाई पारंती। एवं जस कीर्ति रे मध्य सामान्य उणाधिक रही पारे एवं स्वास्थ्यगत समस्या ठीक रहिबो। एवं द्वितीय जदि शनि कथा आलोचना करिबा तबे शनि होउछन्ती सत्यर देवता न्यायर देवता कर्मकारक ग्रह। ए शनि ग्रह आपणक राशि पई दशम स्थान रे अछि। शनि
ତୃତୀୟ, ଷଷ୍ଠ, ଦଶମ ଏବଂ ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କ ରାଶି ପାଇଁ ଦଶମ ସ୍ଥାନରେ ଶନି। ଦଶମ ଭାବରୁ ଆମେ ସାଧାରଣ ଭାବରେ କର୍ମର ବିଚାର କରନ୍ତି। ତେଣୁ କର୍ମକାରକ ଗ୍ରହ ଆପଣଙ୍କ କର୍ମସ୍ଥାନରେ ଅଛି। ତାମାନେ ଧରି ନିଅନ୍ତୁ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଏହି ମାସ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆପଣ ଆଶା କରୁନଥିବା ଜିନିଷ ବି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ବିଶେଷ କରି ଶନି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାୟକ ହୋଇଥିବାରୁ ଆପଣଙ୍କ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ଉଚ୍ଚପଦସ୍ଥ କର୍ମଚାରୀମାନେ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଦକ୍ଷତାକୁ ଦେଖି ପ୍ରଶଂସା କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ପଦୋନ୍ନତି ମଧ୍ୟ ଦେଇପାରନ୍ତି। କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉତ୍ତରୋତ୍ତର ଉନ୍ନତି ଘଟିବ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ ନୂତନ ଭାବରେ କର୍ମପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ଆବେଦନ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏ ସମୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାୟକ। ଆପଣ ସତ୍ ମାର୍ଗରେ ରୁହନ୍ତୁ, ଉଚିତ ମାର୍ଗରେ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ସତ୍ ବଚନ କୁହନ୍ତୁ, ସତ୍ ଆଚରଣ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଶନି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ ଏବଂ ନୂତନ କର୍ମପ୍ରାପ୍ତି ମଧ୍ୟ କରିବ। ଏବଂ ରାହୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନବମ ସ୍ଥାନରେ ଯେହେତୁ ସାମାନ୍ୟ ଅଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାୟକ ଏବଂ କେତୁ ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାୟକ ହେବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆମେ ତ ଏ ସମସ୍ତ ଗ୍ରହମାନଙ୍କର ଅବସ୍ଥିତିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଶୁଭ ଏବଂ ଅଶୁଭ ଫଳ କଥା ଆଲୋଚନା କଲେ। ଯେଉଁ ଅଶୁଭ ଫଳ ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ ସେ ଅଶୁଭ ଫଳକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ନିମନ୍ତେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ସେ ପ୍ରତିକାର ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଆପଣ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଅଧିକରୁ ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ର ନାମ ପାଠ କରନ୍ତୁ, ନାରାୟଣଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ, ବା କୌଣସି ଗୁରୁବାର ଦିନ ବା ବୁଧବାର ଦିନ ଆପଣ 108 ତୁଳସୀ ନାରାୟଣଙ୍କ ଉପରେ ଅର୍ପଣ କରିପାରିବେ ଏବଂ ବଳଦେବଙ୍କର ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। କିମ୍ବା ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ କିଛି ଦାନ ଧର୍ମ କରନ୍ତୁ, ବା ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମା ବାପା ଏବଂ ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ସେମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଶା କରି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସୁଚିନ୍ତିତ ମତାମତ ଦେବାକୁ ଜମାଇ ଭୁଲନ୍ତୁନି। ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।